काहे चक्कर में मिया जे करता ओरे माई मम्मी जी उठले बैठल एकदम से नहीं खिजत लागता कि अब के करा से हम खाना मांगी कोई से कहे जाए कि दीदी हमारे के वो सब खाना दे ही जाए अपने से धीरे धीरे काट के खा लेता नहीं इतना दर्द करता पेटा का कहेला उठले बैठले नहीं खिजा दीदी लोग इतना बाई जानो कहते ना कि ये कने आ कुछ काम धंधा मत कर अब हमरा से काम धंधा मतलब करी ना अब हमरा से अथु ओखल जाता डे कितनो करत त एगो दूगो छोटा मोटा काम रहता त हम कइए लेता नहीं अरे भाई इतना खटाई खाए के मन करता नु कि का कहेला चला मछरिया काट ली कने आई हो हां दीदी म यही का करतड़ू हो तू खाना काढ़तड़ू दा हम काट के तारा के खियाई पगल लेटे बड़ू का हो तू तारा के माना कोइल बना कि ऊंच नीच न खेत ने तू करे के थल दे के बैठे के नहीं खे आ तब तू अपन ही जिखिर में बड़ू बात छो ना दे काहे रतिया खेनी त ना भइले हम तू करतनी खियाव तनी तू खा रतिया हम दूधवा पीनी त ना उठ भइले से भैया खेनी त ना हां तो दीदी जी कहना नहीं दीदी जी का कहला कि उठले बैठले नहीं के जाते वो सब कब चिल्लाई मन कहला कि आप मने काम सब खान कर ले हैं मछली नहीं खाए के जन लू ज्यादा उठने के चिकन सामान नहीं खाए के लगे हम कुनी आदमी नु सब ना खा लो देखा ये कन्या कितना खुशी होई हो बाप गया जी तो देखा ये कन्या इहेनु कह जाला कि घर में जब लइका पैदा होके रहेला तब बड़ी खुशी होला ना अभी और बाटे धीरे धीरे अब ओकरा के उठू होता सुन बबुआ के तुम अपना से भी ज्यादा एकरा के देखभाल करिए बबुआ के चाहे बुचिया के लोग तो यही चलते कहलस कि जाके अल्ट्रासाउंड करालस लइका की लइकी काहे कि ई सब हमनी के करे के हो फूल होके त हमारे आ उठू होके त पतई होके त दूसरा के ए दीदी रे का नाम धइले बने बुचिया चाहे बबुआ हो गया त बुचिया होई त जगमुन हां हां आ लइका होई त जुनजुन झुनझुन हाँ अरे भाई ये नाम सोचले बने कहत रही कि एक कन्या तार लगे कि एक कटोरा ले नाम बबुआ खाती जानलू धइले बने हां बबुआ खाती आ लइकी होई त रोशनी ज्योति जान प्रिया लइका होई त जानू बाबू सोना सो रुक कितना जल्दी सुना एक बात कहतनी मतलब छत उत्पन्न चढ़िया सीढ़ी उड़ी कतनो बारिश से जी कतनो अंधारा जी त कपड़ा उतारे खातिर में जी भीन जाओ 2 दिन के बाद सुखी नु मगर ना ऊंच नीच नहीं की चढ़े के उतारे के औरत बिना सुती हा आ दीदी बाकी हम काम नहीं करत ना ना के करे के ई सब ना कर जाला बोल के बोलाव तनी आवा नहीं आवा हम जब बुलावे लन मगर मेरा नु के ना जाए के अपना से सतर्क रहे के चाहिए ना अच्छा दीदी ऐसे का होला हमरा कुछ ना बुझाला ऐसे डबल लाइक हो जाए ना हानिकारक होला डॉक्टर आइन माना करेली स ऐसे एक बाड़ी ने भाई एगो सीढ़ी पर चढ़ गई रही हमको डांड दुखाते लइका खराब हो गए जय श्री राम हां ये दे दे के कोदन दीदी हम बबुआ से पूछे ख्याल रखे रही ना नाइयो भूख लागी तब तहरा जबरदस्ती खाए के बाटे खा पहले कह दनी नु बबुआ खाती धरा ओ ए जिगना अरे अरे आराम से पानी पीला पानी हो जे सिलिया पर धइले बानी ओ पूछो कहो कोनिया इको देख के हमरा इतना खुशी होता का कहे के ये नु कह चला गोतनी के प्यार हटे गोतनी के प्यार ह कतना अच्छा से आदमी रहेला मिलजुल के एगो लइका चाहे लइकी जी त हम कहीं से आइन ते लोटा पानी मांगम त दौड़ा ले आइया गाने में कही बड़की मम्मी हम देतई आयो दादा दीदी लोग कहत न के कन्या काम मत कर अब जब छोटा मोटा काम रहता उ करही के ना पड़ता टे हमरा बैठल जाता टे इचुको चल एकरा के सरिया के कपड़वा आ रख दी वहाँ के क दिन से कपड़ा नहीं खे सरिया होते नहीं खे वहाँ के दीदी जोरी अपने काम में भिड़ल बनी जा धीरे धीरे तना दर्द करता ना उठल बैठल नहीं खे लगता कि अब मन लागे पर न लगे यहाँ का कहता नहीं होय कुल का तू करत हो का पड़ा सरिया होत ना जैसे कपड़ा बिखरा रहे तो कहने के सरिया दे हैं अरे बिखर रहे पागल तू हमर में आराम करे के सब कोई कहता है काम करे के बता रहा है अरे के हैं तो अथो खोल जाता जी बताएं
ई नइखे बुझाता तनी आराम करी हई कुल कैसे कुल कइले बताओ कुछ हो जी तो हम का करब बताओ तो हो का जाई अब हाँ अपना से बुचिया के ख्याल रखत नहीं कि बुचिया की बबुआ कुछ चीज जब बबुआ क्या कहता नहीं अभी देखो अभी बोली कि ना बोला था कि ना बताओ बोला था लात फेंकला बबुआ बे हाँ कहला पापा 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 सही में कहेला हाँ कहीं नहीं अभी शांत रह तो पापा नहीं की बहुत किस्मत बरियार बा हमनी कितना जल्दी बेटा होखे वाला बा तो का करम देखो तेनु बानी दीदी जी कहता नहीं गांव टोला में ऐसा ऐसा मेहरू वैसा नु नजर लग जाला कनिया सोजा मेहरू के मत नजर लगी तो अपन के अखिए काट के निकाल लेब जौन लगई हन हमरा के जानत नहीं खी तो हां कितना ही बबुआ बड़ुआ आ कहिया ले आई कहिया ले अभी बाटे नु का थु चेकअप करवाई नहीं नु दीदी से साथे तो कहता सन अभी 20 दिन टाइम बाटे हां पहिला ही बुलाओ 20 दिन न होला हो अभी नहीं कैसे हम बोला लीजिए मतलब टाइम टेबल से कुछ होला एकर मतलब ई है भइल अच्छा नाम का दैली बनी बबुआ के बबुआ बुचियन के ना बबुआ के का बबुआ होई न तो ओकर धर्म पकौड़िया हां आ बुचिया होई न तो ओकर का धोली जलेबिया न दीदी रहुआ दीदी का कहला कि दूसर नाम धरतनी रहुआ दूसर नाम धरतनी त दीदी अपन धरियन हम अपन धरम मतलब जब तू अपन धरबुआ बबुआ के नाना नानी अपन धरियन जब घर में बाटे तो लोग अलग अलग नाम धरी दादा कतना खुशी के बात बा कि बबुआ होखेला बा सबके खुशी में बा हो एकर मौसी का नाम धरी जी मौसी ओकर तो अपने के छिनार वाला नाम धरियन आई हे रम रहुआ न दीदी जी अगर का कहत नहीं हम पूछू ना हो भौजी ये देखो हो कन्या वैसे ना बैठे के पेट पर वो अथी भार मत द इहे न हम बताओ तनी भाई बेटा का ना बुझाला आए आके बैठल रहत र मेहरानी हम बैठल रहतनी पूछत रही का अरे का चाहतनी कि कन्या रौरे के मुंह देखत रौरे जैसे तुम लइका पर यही सब नहीं रहते गलती ना भौजी सही बा न हां सही बात बा ठीक है बाटे देखते ही ना रनिया के भैया ना रनिया त हमर करिया कैसन करिया हो गइल बाटे एकदम में देख के करा बुया गइल बन जी भैया के सामने रहत रहिनु ये बा अब ओकर के देख के बस करिया उ निकल लइका चाहे के गरम क दे ठीक कराओ रे बबुआ तीन एथी आई भाई का खरीद के खिलावना वाला ना पागल हनी अभी ना के न देला खिलावना उलावना हम त किन के धोले में सब बाउंड मैं पियावे खातिर भैया जी ना किन के रखल जला पहिला ही से ना पहिला ही से अच्छा ई बताई कि लइका होखे न स त पुराना कपड़ा काहे पहनावल जला अजी काहे बताओ नया कपड़ा जल्दी ना पहनावल जला नया कोई के छोड़ले कपड़ा पुराने पहनावल भौजी तो हम तो अपन मामा के लइका के नु यूनिवर्सिटी रहे नु तो हम कोई नहीं गिफ्ट देबे दोनों जना के तो कोई क के डिब्बा में नेपुल दे देल रही आ तो नेपुल देनी है 2 महीना के बाद होखे वाला रहे आ 2 महीना के बाद हो लइक अब कामे आगुल कि ना बताओ रहू एकदम बातें बनाए में रहे जाई तनी जाई और भैया बोले नहीं खेते आ तन बने क्या खियाओ पियो कुल धोले में होरलिस डाउन का सब दूध में डाल पियो जाई आहो कन्या कहने की खइलू हां दीदी बड़की दीदी खियाई नहीं हां अरे खाए के मन नहीं करत बेटा इतना मजाक करेला ना कि का बतलावेला ऐसे ही हमेशा करी ना हो ननहाने से इना कि आज नया बात बाटे पहला हूं से करत रहनी हां आ सुना कन्या तारा कुछ काम धना नहीं करे के जो चीज करे के बाटे ना तो डायरेक्ट हमरा कह दी कि हमरा कह दिया चाहे बूढ़ी के कह दिया चाहे दीदी के कह दिया चाहे बुचनिया के कह दिया कोई से कह दी लेकिन अपना से बाची हमार कुछ मत उठाई है ठीक ना अरे ठीक बा दीदी पहिलावट लइका बाटे हमनी के त छोटन रह अब त सियान त होखे लगलन स अब एगो नन्हा मुना मेहमान तोहरे नु आवत ना तब कह दीदी मामी वहां कहत रही हमरा घर के कि होरली से लाइल बनी हई दूध लाइल बनी हऊ पिया दीदी का करी पिए के मन कर तो खाली हुलनियन मियाज करत आटे जाएगा होला ऐसा होखेला ना तो होला आ थी करी हठी बा पर हम जा करिया खूब फाटत आटे रो से का कही खूब दर्द करत आटे आ तो दर्द करता ऐसे ही करी है ऐसे ही ठीक बा अच्छा ठीक बाटे धीरे एक बार के ई ना के एक बार के सुत गई नहीं पहले जैसे देह नहीं थे हां धीरे आ कनी खाने लेके आई ना अभी खाई के हमरा मन नहीं कर दीदी अच्छा ठीक बाटे
दीदियों लोग इतना प्यार दुलार देते जानू कुछ कहे जो उतना का कहले हो ज्यादा ऐसा ही कुतनी के भगवान प्यार दुलार बनैले रहने मन से। आ देखा देखा कैसे आप एक पापा चल गए तो बाबू ये लात मारता रहा बाद में मरिया अभी काहे मारता जब पापा ये नु राती के तब तनके आराम कल ही लागता कि दम दर्द से बेचैन भइल बने। बताओ हो कितना खुशी के बात बा के घर में पहले होले कन्या के लड़का के हम तो बहुत खुश भाई कितना देवता देवी के गोहरावले बानी के अगर निके निके नान बार हो जाइनु तो हम बाजा बजवैती काली माई के महावीर जी के आ महादेव जी के चाचा करवैती आगना में डीजे लगाई के नचवैती गवैती गोद भरवैती हम कितना खुश रही कतना खुशी घर में सब कोई खुश बटे ना। हाँ रे बुचिया आ जान तवे अगर बबुआ होई नु तो कना दली रसगुल्ला आ बुचिया होई तो कना दली जिलेबी या हम ये सोचले बानी ढेर खिलावना किन किन के 10-20 देत रहिसन कि जो जहे पड़े त किन के खा लिए। हाँ हम कुल के खिलावना किन के रखल बानी ठीक कहले बस रे बुचिया जाय के बड़ी खुश बन जा जहिया हो जाए रोज दिन गिना तवे के आज होई काल होई आज होई काल होई सोचा तवे तो हम 1 महीना खातिर छुट्टी मांगम काहे खातिर खिलावे खातिर। अरे खिलावे के त पढ़ के आइबे स्कूल ले त तोरे न खिलावे के बा स्कूल में हम मिठाई बटवाई हनु पैसा बटवे के धले बहु देबे ना ते स्कूल में बाटे के स्कूल में बाटल जाला अरे स्कूल लड़किन के कह दे घरे आवे के हे जुकान नाच होई बाजा बाजी अरे का घरे ना आगना में डीजे लागी नाच होई नचबे नु तो नाचम ना। हां ना रो ये सन भतीजा भतीजी तो चल तोरा के दूध के भेली खियावल जाई वो मिठाई न हां वो खीर मोहन छेना के रसगुल्ला छेना के रसगुल्ला खबे तब का आई हम कहीं बराबर मिलेला शंकर लड्डू ये तरह के खियावल जाई ना ऊ के खाई उ क्यों ना खाई का कहतै भौजी किन दिए दूगो एगो किन देबे तो हम बांट देम अपन सहेलिन के। हां चल ठीक बा जाए तो जा देखो तो भौजी का कहतै घरवा में भैया से पैसा मंगाई ना का। हाँ भैया दी ना अरे दी का ना दी ते मंगी ना तो के कान किन दी कान में के नाक में के पायल सब बनाई खुशी के बात होखे द तब नो खैली भौजी अब भौजी के जाते पूछे खियाई तनी हट का जने खैली के ना खैली जले ना पूछम नु तले खैबो ना करी हन अस्कतिया हो गइल भाई चला हो कन्या के तनी खिया दी ऐसन देह पनु तनी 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 लगले खा लाई दी में ना सोचत के भर पेट खा लिए कहली के लइको जता जाला सन खैला के मारे आय अब उनका अपन नहीं खाता का करस ओसन भारी देह हो गइल बउए आ चले में अस्कतिया तई बेचारी तनी के बाद खिया दी आतना ले आइल बानी उनका के अनार सेव काजू किशमिश के तनी खा हो दही में ताकत होई तो उ अस्कतिया तई खाए में कतई मन नहीं खे करत तो तनी ऐसे मछली बना देनी के तनी मनी खइहन चटक के खिया दी ले जाके उनका के देखो न मम्मी जी खाना लेके आओ तनी एक दो हमर खाए के मन नहीं करता हमसे हुलियन मियाज करत बाटे खाए के मन करता हमारा रह के का करे बुझाते नहीं कि हमारा ओइ रे भाई खाली हुलियन मियाज करता जे कहता है कन्या काम मत कर कन्या का खइला हउ आय दीदी जी की आई नहीं है दीदी खियाउनी है कहाँ खइला हितनी बा खा लेलु चिराई के दाना त हो गइल हैला खा खा ना मम्मी काजू किशमिश लेके धइले भाई खइला हो मम्मी जी एकदम से हुलियन मियाज करत बाटे देखो त ना खइबु त लइका पर जान त कमजोरी के असर हो जाई ऐसने मौगिन के नु कहे के ना पत्तो खना खी दे देखो त कि पोलियो मार देता त पियरी हो जाता ना खइबु के ना तू के फेरा में गलबू खा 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 गम करत एकदम से का नहीं अरे बरियारी खाई जाला ओसे देहिया पर केहू के मन ना करेला खाए के दुको बरियारी खाई जाला आ हो दली से लेके कहिए के 1 किलो धइल बा आ ताले साथत नइखे हो उल्टी से मैच करते कोती मम्मी जी कुछ खा जन दिन नहीं आइल बन आजकल कब छूट जो कब नहीं बात नहीं के ठीक बा नइखे त मान के चल सब कोई के नु 5-6 महीना उल्टी होला केहू के होखे के बेरी ले होला त ता एक मतलब अन्न पानी ढील देबू त अवरी देहिया का कमजोर हो जे फूले लागी कोठिला हो जेबू फूल के त कहां हम के लेके धावन जा दवाई बीरो के हो फेर हम गलबू फेरा में हम डाल दने खा
खाए के चाही तारा अपने ले 2 रोटी दवाई के रोज 2 गो खाता बिहान भेला 3 गो खा ओकरा बिहान भेला 4 गो खा ऐसे ही तनी बेसी आदमी खोराक करेला। कोई तो ना बताओ तनी रुआ उतना तो हमरा से खोवाइते नहीं के। भैंसी के दूध मत पियत है हाजा करता हम गाय के दूध उठावना कर देता आधा किलो छनु ना कर दे ना तू कर देला का ना पिए देला भैंसी के दूध त पचता लागत हुलिया ए चंदनी गजब महकताटे गजब बकरी के दूध ले दी फायदा होला हां बकरी के देखो नाक सुपुरा बताई बकरी के दूध मिलता हुआ त ना महंगा बा के का कहे के मम्मी जी एक बबुआ दादी दादी कहता आय सही में बुझाता कि अब चलो तो लगले हो ना कन्या। हां मम्मी जी एकला की कहता दादी दादी आयु दादा कतना खुश भई एक कन्या हमर नाती हो जाई ना। हां ये दीदी बबुआ होइनी त पक्का हमका नाम धम रसगुल्ला लड़की होइनी तो का नाम धम जिलेबी। वाह मम्मी जी बस सब जग घर में तो किस्म के सब नाम धरत है ना खुशी के मारे कन्या बहुत मन खुश बा भीतर ले। ननद बुच्ची कहां गइनी हां ननद बुच्ची कहत कि 1 महीना हम स्कूले ना जाइम काहे हम बबुआ खेलाई। बाप रे बाप अभी जानते कन्या ता नानी फोन कैले रही हमर माई के बुचिया कन्या के का भइल कन्या में अभी कुछ नहीं के भइल होई त फोन ना कर मैं आवे के बात माई में कहलिए नु आगे ना में डीजे लगावे के बाद लवंगा 2 गइया सन नाची हसन आ उ पिठाचा हमारे रही माई कहत बा माई मम्मी जी का कोई इतना खुश बिया ना इतना खुशी के मन नाती आवताटे काहे ना कन्या काहे ना खुश रही। ठीक है कन्या खा पानी लेके आवतई ठीक बा लेके आवे खा चाको खाए और दवाई के खा तई जाई रे खा ई ना के नाक धुनत रह तू पानी लेके आवतई बतावा हो ऐसा दे पर दुपर पे ना खई त कैसे हो। बाप रे मम्मी जी गइनी बस खाए के चुको मन नहीं करता एकदम से हुनियन मियाज करताटे जातन लेके उ जना दवा में डाल के धीरे से अब बस पनिया धीरे से पी लेम कह दे मम्मी जी सब हम खा गइने। अरे बाप उठल बैठल जाताटे लागता कि अब के करा के हम घर आए एगो फेंकम के बाटे धीरे से ले जाके फेंक देम। ओई जी दादा दादा चलल ना खे जा तो लगता कि चलल दहिया कितना हमार पहाड़ में बुझाताटे एकदम से काहे चक्कर में मियाजे करता ओई रे माई मम्मी जी दीदी बाबूजी अरे इनका कहीं ना गोजी कहां तुम लोग हो मम्मी जी मम्मी जी ये दादा गोजी की मम्मी जी बर्दाश्त नहीं होत दादा का करी ये दादा उठे कन्या हम मेहरान सुनली ना कोई के जान चल निकल ना घर में ले अरे माई अरे माई अरे भाई और ये साना उठू बता हॉस्पिटल लेके चली जाए अब का देखता नहीं जा और ये सौसी कहां गलो पानी पियावा होता था पानी लेके मुझे पानी दीदी का बोलो दीदी ब्लड चाचा ब्लड चल हो गई अरे दीदी अरे माई हम कबे से कहत एक सुबह के मेरे हानु के केने ने मत कूदा ना ना ई दम छटंकी बनल बाड़ी येनु कह जाला जी इतना आदमी उठू कइले रहन आशा लगइले रहन दीदी जी अब कैसे हम बबुआ के घर
कैसे नाम धर्म बताई आज इतना दूध करत ओकरा से तू ना हमर तू समझाई जब मैं वीडियो कॉल लिए तो हम छोटी फाट के बड़ी छछने लागल का भइला जी बाबूआ हो गई होई दादा कैसे दीदी कने अपने आप के समारा कने दीदी कैसे रहुआ कैसे कम बबुआ के भैया जी खिलौना लेके आवत रही ना ज्यादा करो के विधान जा रहे हुए नु होई का भगवान रहुआ से हमनी के खुद से ना देखल गईल चुप हो जा एगो नन्हे मना चिरा गया